भूटन जा ए बड़ा हो रे। ई तो सरवा कोनो बोलते नहीं खे, लागत चाचवा ई बेरा लाग गइल बा। मंच पर हो तो धुनाई तो तोर बात कैगन सुनाई। रे साला अभी तो मैच के टाइम कहाँ भइल बा रे, अभी तो 5 बजता रे। कुछ हाला गुली सुनाते नहीं खे, लागत खाचरा चाचरा लगा के आचरा में सुत गइल बा। रुक अब लैंग्वेज नंबर 4 में बोलता नहीं। चच्चा ए भोसड़ी वाले चच्चा निकल बाहर। ये कौन सरवा हो रे, इतना निर्लज लेखन करिया होता। देवे लठिया रे मार कर चौड़ भड़का दी। अरे चाचा प्रणाम। ए प्रणाम ना हमार झांट कौन करिया होतल रे। अरे चाचा तो गरियावत ना नहीं, जब बुलाओ तो नहीं है, जब चिल्ला चिल्ला के। अच्छे बोलो सन का कहता रसन। ये कहे आयरन ये कि झाटू चगर लुगा धोए के बा और उनकरा भुअरा छाड़ा के बारा तहु जाए के बा। ए हमरा का घटल बा रे, वो भांचू घरे लुगा धोए जाए। ए हर लाड़ से ना जीबो उ कला त हमनी कह देनी हो जा। बाबू एने आओ नु। साले भो मरेंगे कहले होइयो। ना ना उ लोगा धोउआ कहला बाड़न। देखबे भइल रेलान तो खुलल हन तोर ज्ञान। हसा ले तेउरा लगा ले तोर ज्ञान खुल जाई। भैया बड़ा जाई रे। अनहरिया पूर्णवासी के। चल ठीक बा, चल तनी कुर्ता उर्ता धोवा ली। ठीक बा धोवा ला, चल तनिया। रे ई त बोलोरो बा घर रे। रे ई त बोलोरो बा घर रे। ना तोरा मौसा के घर हो। जब जाना तारा सरऊ कि बोलोरो बाबा घर हत सर नाटक मत चो दो, बुलाओ जल्दी और यो काम बा। बोलोरो बाबा ए बोलोरो बाबा बड़ा हो। बोल साहब तो बोला कावला। अरे सरवा झाटू चके बराते आ जाइए ना, नहीं अपनु आशी के दिन है। रे बाबू ले गाड़ी सजवा जो। रे एबार कहाँ रे? जा तनी फेशियल कराओ दूध है। जा सर उस वरिया होगले से पतवाली हो जो। साला जल्दी आओ, बारात में लेट होता। साला दो गला निकम्मा कहीं क्या। साला कौन फेशियल करावा गइल भाई साला आज निकम्मा कहीं के। आज आवत तो मारता नहीं इतना मार साला वो बुझला बारात के टाइम हो गइल। आज ओकर फेशियल कराओ ओकरा गाड़ी में डाल दे साला आवारा। रे देखबे सरवा कहाँ बाहर फेशियल करा के ना आइल। ठीक बा झटचा जा तनी। झट चाहो झुनझुनिया के लेके भागल बस सरवा भुगरा और दोनों झगड़ू साधु के डेरा पर साथ फेरे ले तरसो। का ई का कहत रे साला? उ साला भुअरा के गोली मार दे। हो बाप से तेको चिरई ना मारत रहे गुरदेल से, ई गोली मारे चलल बड़न। सही कहत रे यार, डेला के मारे में झाटू से केहू से कम ना। विधायक जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। आवा के बैठल जाओ। विधायक जी प्रणाम। घरवा आगो रोडवा पर पानी लगा जाते देख लेती ओकरा के। ठीक बा हो जाई। विधायक जी प्रणाम। हऊ सरवा के बेटा हमार हतना धो ले बा। अगवा के जमीनिया चल के देख लेती। ठीक बा देख लिया जाई।
अब का देरी बा, बारात निकलो। अने सुनबे, का हो? एगो काम कर, ढेड़िया के बनाओ दूल्हा, केहू तो इज्जत पानी बचो। झाटू चा ई गदारी नहीं के हो, ऊ बा लमहर आ भूअर, ई बा साला हिती चका जैसन लागेला सुअर। बाबू ढेर नेता मत बन, देखत रहे छड़िया फाड़ दू तोर गड़िया। जो साला तैयार कराओ। एजे तो नहीं खे। बाबू चल तैयार हो जो, तोर कपड़ा पर खरीदा गइल बा। का कपड़ा खरीदा गइल बा? के खरीदले बारे बताओ ना रे। तोर बाप का कहत रे? मतलब कि झाटू चा हमार कपड़ा खरीद ले बड़न, देख लस हमारी इज्जत, यही से कहनी तोनियो की इज्जत बना के रखस। हो जना बकरा हलाल करे करला वही के न सजावल जाला। हाँ ठीक बा, चल चल। ठीक बा चल। पहिन जल्दी, देर होता। बाबू हई तोर कपड़ा हो, हई पहिन हई। रे हम ई काय पहिनी रे, ई भूरा नु पहिनी। हुआरा पहिन के निकल जल्दी दुआरा, न त मारे वैसन मुआरा किलेरी छटक जाई। भाग साला, तोरा बीच में बोल जरूर ल। बाबू पहिनी जल्दी। ए हम ना पहिने मी कपड़ा। रे साला हम को बियाह कोनी रे, एगो व्हाट्सएप एगो फेसबुक से कोइला ही बानी। अब ई बियाह कोले दुरारा हो जाई सब। नाही करे गौरी, जौन होई तौन देखल जाई। पहनाओ साला के कपड़ा। देरी का बा, बजा बजा।